बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद कंदा आहियूं अवां सभई ठीक हूंदव। असां पंहिंजे टेंस वारे कोर्स खे वधाईंदे क्लास नंबर 12 सां हाज़िर थियासूं। इंशाअल्लाह अॼु वरी हिन क्लास में पाण फ्यूचर कंटिन्यूअस टेंस जे मुतलिक़ सिखंदासीं। त हीअ पंहिंजी कंप्लीट क्लास फ्यूचर कंटिन्यूअस टेंस जे मुतलिक़ हूंदी, जंहिंमें पाण इहो सिखंदासूं त फ्यूचर कंटिन्यूअस टेंस छा हूंदो आहे, फ्यूचर कंटिन्यूअस टेंस जी डेफिनेशन कहिड़ी आहे, इन जी सिंधी में सुञाणप कहिड़ी हूंदी आहे, इन में हेल्पिंग वर्ब कहिड़ा यूज़ कया वञनि था। तंहिंखां पोइ इहो बि सिखंदासूं त फ्यूचर कंटिन्यूअस टेंस में अफर्मेटिव, नेगेटिव ऐं इंटरागेटिव जी फॉर्मेशन कहिड़ी आहे, उन फॉर्मेशन खे सेंटेंस में कीअं यूज़ कयो वञे थो। त हीअ कंप्लीट क्लास पंहिंजी फ्यूचर कंटिन्यूअस टेंस जे बारे में ही हूंदी। इन क्लास खे स्टार्ट करण खां पहिरीं असांजी हिकु रिक्वेस्ट आहे, जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते नया महिमान आहियो त हींअर ई पंहिंजे इन चैनल खे सब्सक्राइब करो ऐं साथ ई बेल आइकन जे बटन ते क्लिक करियो त जीअं अव्हां खे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन मिली सघे। त स्टार्ट कंदा आहियूं पंहिंजी अॼु वारी हिन क्लास खे। सब खां पहिरीं पाण सिखंदासूं फ्यूचर कंटिन्यूअस टेंस छा हूंदो आहे। जीअं तव्हां भाइरनि खे इहा ख़बर आहे, अॼु वारी ही पंहिंजी क्लास फ्यूचर कंटिन्यूअस टेंस जे बारे में आहे, त असां इहो लाज़मी सिखंदासूं त फ्यूचर कंटिन्यूअस छा हूंदो आहे। इन लाइ असां हिते हिकु डेफिनेशन जो इस्तेमालु कंदासूं, तंहिंखां पोइ पाण पंहिंजो कॉन्सेप्ट बि ॿुधाईंदासीं ऐं उन खां पोइ असीं सिंधी में सुञाणप सिखंदासीं। त फ़िलहालु असां इन जी जेका डेफिनेशन आहे उन खे पढ़ंदा आहियूं ऐं इहो ॼाणूं था त फ्यूचर कंटिन्यूअस टेंस छा हूंदो आहे। The future continuous tense, also known as future progressive tense. Future continuous tense खे future progressive tense नाले बि सॾियो वञे थो। Is used to talk about action which will be in progressive at a time in the future. मतलब त इन जो इस्तेमालु असां उन्हनि ॻाल्हियुनि लाइ कंदा आहियूं जेका अचण वारे वक़्त में जारी हुजे। मतलब त फ्यूचर कंटिन्यूअस टेंस हिकु अहिड़ो ज़मान आहे जंहिं ज़मान में असां अचण वारे वक़्त में को कमु करे रहिया हुजूं त उन बाबति ॻाल्हि कंदा आहियूं। क्लियर थी वियो त फ्यूचर कंटिन्यूअस टेंस छा हूंदो आहे। ॾिसो, हीउ हिकु उहो ज़मान आहे जंहिं ज़मान में अचण वारे वक़्त में असां को कमु करे रहिया हुजूं, कंहिं कम में मुश्तमिल हुजूं, को कमु अञा हली रहियो हुजे, उन बाबति असीं ॻाल्हि कंदा आहियूं। या वरी आउं ईअं खणी चवां त फ्यूचर में अचण वारे वक़्त में मुस्तक़बिल में असां जॾहिं को कमु करे रहिया हुजूं त अहिड़ी ॻाल्हि खे असां फ्यूचर कंटिन्यूअस टेंस सां ज़ाहिर करे सघूं था। इहो उमेद कंदा आहियूं क्लियर थी वियो हूंदो त फ्यूचर कंटिन्यूअस टेंस छा हूंदो आहे। हाणे असां इन जी सिंधी जी सुञाणप सिखंदासूं, तंहिंखां पोइ सिंधी जी सुञाणप खे डिटेल में सिखण लाइ इन जा मिसाल बि कंदासीं। लेकिन जेका सिंधी में सुञाणप आहे इहो आहे, कंहिं बि जुमिले जे आख़िर में रहियो हूंदस, रहिया हूंदा, रहियो हूंदो, रही हूंदी, रहियूं हूंदियूं वग़ैरह अचे। मतलब त सिंधी जो अहिड़ो जुमिलो जंहिं जुमिले जे आख़िर में ही अल्फाज़ अची वञनि त उन जुमिले खे असीं सॾींदासूं फ्यूचर कंटिन्यूअस टेंस जो जुमिलो। हाणे हिते असां कुझु मिसाल कंदा आहियूं, मिसालनि में बि सम्झंदा आहियूं ऐं तव्हांखे डिटेल में क्लियर कराईंदा आहियूं त सिंधी में सुञाणप कहिड़ी आहे ऐं उहो कीअं यूज़ थिए पई। हिते असां वटि आहे, हू वापार जो आग़ाज़ करे रहियो हूंदो, हू मूं खे ख़त मोकिली रहियो मोकिली रही हूंदी, मां तव्हां खे सुभाणे कलम ॾेई रहियो हूंदस। जेकॾहिं तव्हां हिते गौर करो त ही टे हिते असां मिसाल ॾिना, इन टिनी मिसालनि जे आख़िर में रहियो हूंदो अचे पियो, रही हूंदी अचे पियो, रहियो हूंदस अचे पियो। असां हिते मथे सिंधी जी सुञाणप में इहो ई सिखियो आहे, जेकॾहिं जुमिले जे आख़िर में रहियो हूंदस, रहिया हूंदा, रहियो हूंदो, रही हूंदी, रहियूं हूंदियूं वग़ैरह अची वञे त उन जुमिले खे पाण सॾींदा आहियूं फ्यूचर कंटिन्यूअस टेंस जो जुमिलो। हिकिड़ी त इहो ॻाल्हि थी वई। ॿी ॻाल्हि इहो आहे, तव्हां हिन सेंटेंस में फोकस ॾियो, गौर करियो त ही सेंटेंस में उहो ॻाल्हि थिए पई जेका अचण वारे वक़्त में हली रही हूंदी। उमेद कंदा आहियूं हाणे तव्हांखे इहो बि क्लियर थी वियो हूंदो त फ्यूचर कंटिन्यूअस टेंस जी सिंधी में सुञाणप कहिड़ी आहे ऐं उन जा मिसाल कीअं ऐं कहिड़े तरह सां थी सघनि था। हाणे असीं ॻाल्हि कंदासीं फ्यूचर कंटिन्यूअस टेंस में अफर्मेटिव, नेगेटिव ऐं इंटरागेटिव बाबति। त सभ खां पहिरीं पाण पॉज़िटिव सेंटेंस सिखंदासीं, मतिलबु त अफर्मेटिव सेंटेंस सिखंदा आहियूं। हाणे पॉज़िटिव चवंदा आहिनि हाकारी सेंटेंस मतिलबु जुमिला। इन जो मतिलबु त पॉज़िटिव सेंटेंस मतिलबु हाकारी जुमिला। जेकॾहिं आउं हिते ईअं चवां हा अफर्मेटिव सेंटेंस, तॾहिं बि इहो इन जी माना हुजे हाकारी जुमिला।
हाणे इहो पॉज़िटिव सेंटेंस ठाहिण लाइ असां फॉर्मेशन जो यूज़ कंदा आहियूं। असां इहो हर क्लास में चवंदा आया आहियूं त ॾिसो टेंसन में हर टेंस जो पंहिंजो पंहिंजो फार्मूलो हूंदो आहे। ठीकु इन तरह सां जेकॾहिं असां फ्यूचर कंटिन्यूअस टेंस में सेंटेंस ठाहिण सिखंदासूं त इन जो बि हिकु फॉर्मेशन हूंदी ऐं उन फॉर्मेशन जे बेस ते ई असां सेंटेंस ठाहे सघूं था। जेकॾहिं असां फ्यूचर कंटिन्यूअस टेंस में अफर्मेटिव जी फॉर्मेशन जी ॻाल्हि करियूं त उहो कुझु हिन तरह सां आहे। सभिनी खां पहिरीं सब्जेक्ट ईंदो, सब्जेक्ट खां पोइ विल बी या वरी शल बी ईंदो, उन खां पोइ फोर्थ फॉर्म ऑफ वर्ब ईंदी ऐं लास्ट में ऑब्जेक्ट जो इस्तेमालु कयो वेंदो। इहा फॉर्मेशन असांजी आहे पास्ट कंटिन्यूअस टेंस में पॉज़िटिव सेंटेंस जी। हाणे इन सेंटेंस जेका असांखे फॉर्मेशन मिली आहे इन फॉर्मेशन जी मदद सां असां सेंटेंस ठाहींदासूं। लेकिन हिते असां हिकु ॻाल्हि क्लियर करूं, ॾिसो विल बी ऐं शल बी जो इस्तेमालु असां पोयां सिखिया आहियूं। हुते विल बी त कोन हो लेकिन विल ऐं शल जो इस्तेमालु हुयो। हाणे विल ऐं शल जो इस्तेमालु उन्हनि ई सब्जेक्टनि सां ई थींदो, सिर्फ़ु बी जो इज़ाफ़ो कयल आहे। हाणे जेकॾहिं असां सेंटेंस ॾिसूं त असांजे साम्हूं कुझु हिन तरह ते सेंटेंस आहिनि। हिननि सेंटेंस जी मदद सां ई असां इंफॉर्मेशन खे डिटेल में सम्झंदा आहियूं। सभिनी खां पहिरीं असां वटि सेंटेंस आहे ही विल बी स्टार्टिंग अ बिज़नेस। ही कारोबार शुरू करे रहियो हूंदो, मतिलबु त अचण वारे वक़्त में ही पंहिंजो कारोबार स्टार्ट करे रहियो हूंदो। हिते सभिनी खां पहिरीं असांखे चयो वियो आहे तव्हांखे सब्जेक्ट जो इस्तेमालु करणो आहे। हाणे हिते तव्हां गौर करियो त कारोबार स्टार्ट करण वारो केरु आहे? ही आहे। ही असांजो सॾाईंदो सब्जेक्ट। इन खां पोइ असांखे विल बी या वरी शल बी जो इस्तेमालु करणो आहे। जेकॾहिं सब्जेक्ट में असां वटि ही अची वियो आहे त हिते असां विल बी जो यूज़ कंदासूं। उन खां पोइ असांखे चवे थो ऑब्जेक्ट जो इस्तेमालु करणो आहे, वर्ब जो इस्तेमालु करणो आहे। हाणे कमु करे रहियो आहे, कहिड़ो कमु करे रहियो आहे? स्टार्टिंग करे पियो। छा पियो करे? स्टार्टिंग करे पियो। हाणे स्टार्टिंग छा पियो करे? बिज़नेस पियो करे। मतिलबु त ऐं सादनि लफ़्ज़नि में चवां हिते ही असांजो सॾाईंदो सब्जेक्ट कमु करण वारो आहे। विल बी असांजो हेल्पिंग वर्ब आहे। इहो डिपेंड कंदो आहे सब्जेक्ट ते। सब्जेक्ट में ही अची वियो आहे त असां हिते विल बी जो इस्तेमालु कयो आहे। उन खां पोइ स्टार्टिंग असांजो आहे वर्ब। स्टार्ट इन जी हूंदी आहे फर्स्ट फॉर्म। फोर्थ फॉर्म लाइ असां हिते इंग जो इज़ाफ़ो कयो ऐं ही थी वई स्टार्टिंग, त ही असांजी सॾाईंदी फोर्थ फॉर्म ऑफ वर्ब। ऐं ऑब्जेक्ट असांजो बिज़नेस आहे। उमीद कंदा आहियूं त अव्हांखे हाणे फॉर्मेशन समझ अची वई हूंदी। इन हिसाब सां असां वटि ॿियो मिसाल आहे, शी विल बी सेंडिंग मी अ लेटर। ही मूंखे ख़त मोकिले रही हूंदी, मतिलबु अचण वारे वक़्त में ही जेको आहे मूंखे ख़त मोकिले रही हूंदी। उन खां पोइ असां वटि ॿियो मिसाल आहे, आई शैल बी गिविंग यू अ पेन टुमारो। आऊं सुभाणे तोखे पेन ॾेई रहियो हूंदसि। इहो ई असांजा स्ट्रक्चर आहे। ॾिसो असां काफ़ी क्लासनि में इहो ॻाल्हि कई आहे त असांजो मक़सदु आहे तव्हांखे वाट ॾेखारणु, मंज़िल ते पहुचणु अव्हांजो कमु आहे। असां हिते तव्हांखे फॉर्मेशन ॿुधाईंदासूं, उन जो इस्तेमालु सेखारींदासूं। हाणे अव्हां ते डिपेंड कंदो आहे त इन फॉर्मेशन जी मदद सां केतिरा सेंटेंस ठाहे सघो था। जेकॾहिं तव्हांखे इहो पको करणो आहे तव्हांखे हिन फॉर्मेशन जी मदद सां कुझु सेंटेंस ठाहिणा पवंदा ऐं उहो असांखे चेक कराए सघो था कमेंट में उहे सेंटेंस मोकिले करे। ठीकु आहे। उन हिसाब सां हिते असां वटि बक़ाया ॿिया बि मिसाल आहिनि जेके बिल्कुलु हिन फॉर्मेशन जी बेस ते ठहियल आहिनि। दे विल बी बाइंग अ न्यू कार। वी शैल बी प्लेइंग फुटबॉल। हाणे इहो असांजो हो पॉज़िटिव सेंटेंस ऐं उन जी फॉर्मेशन, उन जा एग्ज़ाम्पल। ऐं हाणे असां सिखंदासूं नेगेटिव सेंटेंस। नेगेटिव सेंटेंस असां सॾींदा आहियूं नाकारी जुमलनि खे। इन लाइ बि हिते हिकु फॉर्मेशन आहे। इन फॉर्मेशन जी ई बेस ते असां सेंटेंस ठाहींदासूं। इन में सभिनी खां पहिरीं असां सब्जेक्ट जो इस्तेमालु कंदासूं। उन खां पोइ विल बी जे विच में असांखे नॉट जो इज़ाफ़ो करणो आहे, चाहे विल बी हुजे या चाहे शल बी हुजे। इन्हनि यानी कि विल ऐं बी जे विच में असांखे नॉट जो इज़ाफ़ो करणो आहे, या शल ऐं बी जे विच में बि असांखे नॉट जो इज़ाफ़ो करणो आहे। उन खां पोइ फोर्थ फॉर्म ऑफ वर्ब जो इस्तेमालु करणो आहे। लास्ट में ऑब्जेक्ट जो इस्तेमालु कंदासूं। हिते ॾिसो फॉर्मेशन असांजी बिल्कुलु सेम आहे। असां सिर्फ़ु नॉट जो इज़ाफ़ो कयो आहे ऐं नॉट जो इज़ाफ़ो किथे पियो थिए? विल बी ऐं शल बी जे विच में। मिसालनि में इनखे वधीक डिटेल में सम्झंदा आहियूं। मिसाल असांजे साम्हूं साॻुणा ई अथव। असां फ़क़ति इहो चेंजिंग कई आहे जेका चेंजिंग असांखे फॉर्मेशन में मिली आहे। हिते ॾिसो असां पहिरीं लिखियो ही विल बी स्टार्टिंग अ बिज़नेस। लेकिन हाणे हिते असां छा कंदासीं? ही विल नॉट बी, असां छा कयोसीं? विच में नॉट जो इज़ाफ़ो कयो आहे। ही विल नॉट बी स्टार्टिंग अ बिज़नेस। ॿियो असां का बि चेंजिंग नाहे कई। ठीकु इन तरह सां ॿियो बि सेंटेंस ईअं ई थींदो, आई शैल नॉट बी
गिविंग यू अ पेन टुमारो। हिते इन जी माना चेंज थी वञे थी। माना हिते कीअं निकिरंदी, पहिरीं असां इन जी माना कढी हुई त ही कारोबार शुरू करे रहियो हूंदो, लेकिन हिते हाणे इन जी माना निकिरंदी ही कारोबार शुरू न करे रहियो हूंदो। पहिरीं छा चयो त करे रहियो हूंदो, हाणे न करे रहियो हूंदो, नेगेटिव थी वियो। सिर्फ़ु इहा इन में चेंजिंग आहे, ॿियो को एॾो ख़ासि न आहे। असांखे छा सम्झणो आहे, सिर्फ़ु फॉर्मेशन सम्झणी आहे ऐं उन जी बेस ते असांखे सेंटेंस ठाहिणा आहिनि। उमेद कंदा आहियूं तव्हांखे हाणे नेगेटिव बि क्लियर थी वेंदो। हाणे असां ॻाल्हि कंदासीं इंट्रोगेटिव जी, जेको असांजो लास्ट टॉपिक आहे अॼु वारी क्लास जो। इंट्रोगेटिव सेंटेंस ॾींदा आहियूं सवालिया जुमलनि खे। इन लाइ बि हिते असां हिकु फॉर्मेशन जो इस्तेमालु कंदासीं, उन फॉर्मेशन जी बेस ते सेंटेंस ठाहींदासीं। हाणे असां छा कंदासीं, सभिनी खां पहिरीं विल या शल जो इस्तेमालु कंदासीं, पोइ सब्जेक्ट जो इस्तेमालु थींदो, उन खां पोइ बी जो इस्तेमालु कंदासीं, उन खां पोइ फोर्थ फॉर्म ऑफ वर्ब ऐं आख़िर में ऑब्जेक्ट इस्तेमालु करे उन सां गॾु पाण क्वेश्चन मार्क जो यूज़ कंदासीं। जेकॾहिं असां इन फॉर्मेशन खे डिटेल में सिखणु चाहियूं त इन लाइ बि असां हिते कुझु सेंटेंस कंदासीं, उन सेंटेंस जी मदद में असां फॉर्मेशन खे डिटेल में सम्झंदा आहियूं। लेकिन असां हिते रिपीट कंदा आहियूं त फॉर्मेशन असांजी छा आहे। सभिनी खां पहिरीं पाण खे विल या शल जो इस्तेमालु करणो आहे, उन खां पोइ सब्जेक्ट जो इस्तेमालु करणो पवंदो, तंहिंखां पोइ बी जो इस्तेमालु ऐं उन खां पोइ फोर्थ फॉर्म ऑफ वर्ब, आख़िर में ऑब्जेक्ट ॾेई करे पाण खे क्वेश्चन मार्क जो इस्तेमालु करणो पवंदो। हाणे इन जा कुझु सेंटेंस सही आहिनि। सभिनी खां पहिरीं असां पहिरियों सेंटेंस खे पढ़ंदा आहियूं, जेको अॻे वारे सेंटेंस सां बिल्कुलु सेम आहे, सिर्फ़ु असां उहा ई चेंजिंग कई आहे जेका असांखे फॉर्मेशन में मिली हुई। हाणे हिते छा थींदो, विल ही बी स्टार्टिंग अ बिज़नेस। हाणे इन जी माना बि चेंज थी वई। पहिरीं असां पहिरें अफर्मेटिव सेंटेंस जेके असां पॉज़िटिव सेंटेंस नाले पढ़ियोसीं त उन में सिखियो त ही बिज़नेस स्टार्ट करे रहियो हूंदो। तंहिंखां पोइ नेगेटिव सेंटेंस में इहो सिखियोसीं त ही बिज़नेस स्टार्ट न करे रहियो हूंदो। ऐं हाणे इन जी माना निकिरंदी छा ही बिज़नेस स्टार्ट करे रहियो हूंदो, सवाल थी वियो। ठीकु आहे, हाणे असां फ़क़ति इहा ई चेंजिंग कई आहे जेका असांखे फॉर्मेशन में मिली हुई, त तव्हांखे सभिनी खां पहिरीं विल या शल जो इस्तेमालु करणो आहे। हिते असां विल जो इस्तेमालु कयो आहे, ॿी का बि एॾी ख़ासि चेंजिंग नाहे कई। ॿियो इहो आहे त असां सेंटेंस जे आख़िर में क्वेश्चन मार्क ॾिनो आहे। हीअ असां नाहे कयो, इहा हिकु फॉर्मेशन आहे ग्रामर रूल जी। चाहे अव्हां कंहिं बि सेंटर में वञो, अव्हांखे इहो ई रूल पढ़ायो वेंदो। ठीकु आहे, कंहिं बि सेंटर ठहियो पर कंहिं बि मुल्क में खणी चवां, कुझु मुल्कनि में त ग्रामर जा रूल्स अलॻि हूंदा आहिनि, लेकिन काफ़ी मुल्कनि में इहे सेम ई रूल हूंदा आहिनि। इन हिसाब सां हिते ॿियो बि सेंटेंस आहे, शल आई बी गिविंग यू अ पेन टुमारो। छा आउं तोखे सुभाणे पेन ॾेई रहियो हूंदसि। ठीकु इन तरह सां हीअ बि सेंटेंस सेम ई आहिनि। उमेद कंदा आहियूं अॼु वारी क्लास तव्हांखे पसंदि आई हूंदी। जेकॾहिं पसंदि आई आहे त इन क्लास खे लाइक करे छॾियो, पंहिंजे दोस्तनि ताईं शेयर करियो। इनशाला हाणे असां तव्हांजी ख़िदमत में हिकु न्यू क्लास सां मुलाक़ात कंदासीं। तेसिताईं असांखे ॾियो इजाज़त। अल्लाह निगहबान।